साहब कहाँ हमनी के फीता गिरल है? फीता गिरल बा हैजा। अच्छा ये बनू तो ये काम करी ना। हाँ बोली। अरे बुढ़ावा तो बा ना, बुढ़ावा जानते बानी कि उ जाए वाला बा और ओकरे एगो लइके बा, घुसा दिए तना साला ओकरे में। इतना कहा इतना घुस जाई, खाली माल दी ना। माल पिलर लेके आओ बुआ, पिलर लेके आओ, पिलर लेके आओ। देखो तनी आज बुढ़ावा के गांव में कितना दम बा। कहां देबे बा? गाड़ बउआ ए जगह रहो बउआ खंती ले आओ, कैसे रख ना हो जाई। चल 1 फीट तारे अंदर आ गइल। 1 फीट हो न? हां चली कोनो बात नहीं। का काका का हो? का करत रही जा? अरे देखो घर के बनावे खातिर बालू उलू गिरौले बनी, गिट्टी उटी जन लो। अच्छा सोचनी है कि अपना जिंदगी में घरवा बना दी ही। जमीन हमार बड़ुए तो लइका एगो बड़ुए बना देता नहीं घरवा। अब बताओ ना बबुआ। देख बबुआ। हां बाबूजी बोली। हई हमनी के जमीन के एह पटिया के पिलर गाड़ देले बा। अच्छा एकर जमीन वही पट्टी रहे, लेकिन हाँ लेकिन ये पट्टी गाड़ देले बा। अच्छा। एगो पिलर होहिजा गाड़े के बा। हाँ। एगो होहिजा गाड़े के बा, एगो हे कोना एगो यही जा। अच्छा जन ले। ठीक बा बाबूजी। हाँ अभी साला ओकनी कहलस ना, मैं पंचायते का करिए सर रुका फोन करत तनी। कर कर तो बबुआ तनी फोन कर। काका अभी तो कहलस ना, कब्बे से फोन लगावत तनी। अरे वो अभी गांव बटोरत हुई, ओकर गांव में दम कहाँ बा? ए बाबूजी हो देखो पूरे गांव लेके आवता। कवा तू हमार जमीन में हमरा से बिना पूछले तू घर कैसे बनावत रे? तोर जमीन? तब तोर जमीन तो है आर के ये पट्टी बड़ुए, आ ते हमारे जमीन में पिलर गिरा देले बड़े। और ना तो कहता रे कि हमार जमीन में घर कैसे बनावता रे? एगो हमार लइका बड़ुए तते हथिया लेबे बरियारी। देख ज्यादा खोपड़ा हम सनका मत कास की ठीक बनू। नापी भई रहे तो हमें जब पिलर गड़ले रही, ठीक बा? अच्छा तो ठीक बा ठीक बा। हम अमीन फिर बोलावता नहीं। काल अमीन बोलावता नहीं, रोक। हाँ तो बोलाव काल अमीन के नापा नापी हो जाए, जेकर कागज होई ओकर जमीन होई। ए बाबूजी होई देखी। अच्छा बेटा ये बड़ा अमीन तो वहीं वाला बा, नपवा के देख लियाई ओकनी के कहाँ से कहाँ तक बड़ुए। ए बाबूजी फोन लगाई। हाँ हाँ बेटा फोन लगाओ तनी। लगाई जल्दी जल्दी लगाई। हेलो। हाँ अमीन साहेब आई ना, नपिया कर देखा तनी ओकनी के जमीन रहे, हमरा में एक हाथ घुसा दे बड़ा सा। आई तनी हमरा फरियादी बड़ा बवाल बढ़ गइल बा, झगड़ा हो बढ़ल बड़ुए। आई ए बाबूजी अमीन साहब आ गई नी। चलो तो चली। आई आई अमीन साहब आई। प्रणाम प्रणाम। कब बतावल जाओ का और मैटर बा? चल के देख ली एगो गरीब बेसहाय पर कितना ही होता। आई देखी अमीन साहेब, एगो गरीब बेसहाय के हई प्लॉट वाला रसबोरना बा, देखी नापी करके हमरा में एक हाथ घुसा देले बा। सामने लौकता कि ओकर यार के ओ पर जमीन बा, हमरा यार के ए पर क देले बा। अच्छा हम आगुल बानी, रउआ घबराई मत। ठीक बा ठीक बा। एकरा हम नाप के सब निकालत तनी, जैसन होई उ पार्टी के रउआ बोलाई जेकर जमीन ह। ओकरा बाद हमी के दोनों आदमी बैठ के एकरा समझौता कइल जाई। चौहरन चा जी टाइम हर वेट मत करी, हमारे बहुत जगह जमीन ना पे जाए के बाद टाइम देले बानी एगो पार्टी के। जल्दी रउआ पे एथी के बोलाई फीता दा बबुआ। ठीक बा अमीन साहेब नापी करी। का नापी होता का? हाँ बबुआ नापी होता।
जमीन हो उ एक हाथ घुसा देले बा अपना में। ठीक है बबुआ कबार के बिग पिलर के ओको और तोरे से कबरबा हु रे हाथ करनी हट जरे। अरे भाई देख ना हमनी के खेतवा में लागत है भीड़ लागल बा ककवा ना पुआवो तका। अरे हाँ वो तो ककवे लागत हो। चल तो तनी देख तो साला ई रोज नापो त खाली। काका हाँ, बबुआ। पिलर गल रही का हो गइल पिलर। बबुआ अपन जमीन के हम नापी करौले बनी अच्छा नापी करौनी है तो हमार जमीन है तक पड़ल हटुए अपन पिलर हम गाड़ लेनी। अच्छा तो हाँ। के रवा अमीन हटियो तनी अमीन के बोलाई तो नापी रवा के सामने जब पिलर रहे नु हम पिलर जैसे भइल का। अभी बोलाओ तनी अमीन साहेब आई। बोली कैसे ना अरे अमीन में पागल है। और अरे तो उनकर झगड़ा लगा देले रहे। कोई अनुरे जोन उतना लाठा लाठी चला रहे। ये बात ऐसन बा कि अच्छा, यहाँ के जमीन वहाँ तक पड़ता रुआ अपन अमीन बोला के रुआ देखवा। हां हम अपन अमीन ले बनी अमीन साहब बताई तो देखी हेजे तक ना पाइल बा। ये लोग का जने गलत ना पले होइयो लो। देखिए हम तो ये कहम कि ई जमीन हमारा देखे से बढ़िया ना पाइल बा। अब रउआ रह गइल रउआ समझौता करा दी थोड़ा बहुत के बात बा ना तो लड़ाई झगड़ा अपने में कट के मर जी हम। देख तकवा मारे लागो हमार जमीन एजवा तक ले रहे हेने तू कैसे घुस गइली। अमीन साहेब डायरी निकाल के देखाई चौहदी रहुआ। जमीन के छोड़ो हम तारा कभी मारे लागो अभी हम खीस बड़ो तो का बात बा? प्रधान जी ये हमार जमीन बटुए जबरदस्ती कहता है ने बा। तो एमे का सोचले बड़ा बुढ़ऊ जाके होने बुलावे के नहीं मुखिया के। हम का करी प्रधान जी हमरा एगो लड़का देख के इतना कनी के हमरा के तंग कइले बस। बबुआ मुखिया जी के बुलाओ मुखिया जी के हमरा। अरे जो मुखिया जी का करियो ना। काला बोलैलो देखी मुखिया जी हइये बात बड़वे काहे खाती जमीन खाती हमरा में एक बीता घुस के ही बढ़ा के पिलर गाड़ देले बा। तो उहो पटी बोलाबो। हाँ मुखिया जी पहले के हमर नापी भरे तो हेजा पिलर कर रहे। अच्छा अभी नापी कइलन तो हेजा घुसैलन ना पिलर का होई। दोनों में नपला हनु। हां तो का भइल का का मतलब हेजा ले बड़न। हां तो सुनो लोग झगड़ा मत करो लोग। हर पिलर के बबुआ हेजा दोनों जना गाड़ लो लोग। दोनों संतुष्ट हो जाए बीच बीच हो तो जाए जमीन। पूछो ही बुढ़वा पहले खुश बा। यार होई तो चढ़ोन। रउआ सब के पंच के जवन फैसला होई मंजूर बा हमरा हजूर। ठीक बा बबुआ तारो नु खुशी बड़ा नु। हां ठीक बा चलो हाथ मिला। ठीक बा मुखिया जी। मत करी हो।